जय श्री राम मित्रों, सॉन्ग राइटर टिप्स यूट्यूब channel म आप सब कोई के बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज मैं आप मन के बीच में एक ठो बहुत ही बढ़िया गाना लेके आए हवं। वो गाना हर हवय कोन जगह ला मारिस बिछी। भैया गायक दिनेश पटेल अउ चंपा निषाद दीदी के आवाज़ में गाना अभी 2022 में वायरल सॉन्ग हवय। ये गाना में एक ठो छत्तीसगढ़ी गाना लिखे हवं, बहुत ही बढ़िया गाना लिखे हवं। गाना ला ऐसे लिख के बताहा कि जैसे कि आप मन ला पता चलही, गाना के माध्यम से आप मन ला बताना चाहत हव कि एक लड़का ह एक लड़की के पता ला कैसे पूछत हवय। ओमन दुनों के दुनों बाहर पढ़े गए, जैसे कि रायपुर बिलासपुर पढ़े गए हवय, अपन जिला ला छोड़ के, अपन गांव ला छोड़ के अंते जगह के हवय। त वो लड़का ह ओला पूछत हवय, त अब आप मन ला कौन से तर्ज म पूछत हवय, एला आप मन ला मैं बतात हवं। त देखे से पहले अगर मोर वीडियो ला लाइक नहीं करे हो, सब्सक्राइब नहीं करे हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, वीडियो ला लाइक नहीं करे हो, त चैनल ला सब्सक्राइब कर देवा अउ बेल आइकन बटन ला दबा देवा अउ आगू डहर शेयर कर देवा संगवारी हो, आगू डहर शेयर कर देवा। अउ जो भी भाई मन ला गाना लिखवाना होही, ओमन मोर गाना ला पहली देख लेवा, सुन लेवा, ये दे हम बतात हन तेला, ओकर बाद मोर से संपर्क करिहा। जैसे कि मैं गाना के मुखड़ा बनाए हवं। गाना के मुखड़ा हे। मैं लड़का ह पहली पूछत हे, लड़का के कर देथन, त लड़का के जगह में मेल कर देथन ना। त लड़का के लिख के पहले बतात हन, कोन जिला म रहिथच टूरी, टूरी, एला दो बार करना है ना। कोन जिला म रहिथच टूरी, काय तोर नाम, नाम, कोन गांव आवय वो, आवय वो, ठीक है ना। अब लड़की ह जस्ट कही नैना, एक काल्पनिक नाम है, नाम हवय गा, कोरबा, वो मतलब कि ये हवय जिला, नाम, जिला के नाम, जिला सब अपन हिसाब से डाले हवं। अउ ये गाँव के नाम डाल दे तेंदुआ गाँव हवय ग। ठीक है, जैसे कि अब एला एक बार आप मन ला गा के सुनाहूँ त पता चलही। गाना सुनाहूँ, कोन जगह ला मारिस बिछी, कोन जगह ला मारिस बिछी, राख के अंगरी बता देना वो, बइगा झार देना गा, चढ़े हवय बिछी उतार देना। त ई धुन म लिखे हन, तेला कइसे करबो? कोन जिला म रहिथस टूरी, कोन जिला म रहिथस टूरी, काय तोर नाम, कोन गाँव हवय वो? कोन जिला म रहिथस टूरी, कोन जिला म रहिथस टूरी, काय तोर नाम, कोन गाँव हवय वो? त लड़की, नैना नाम हवय गा, कोरबा हवय जिला, तेंदुआ गाँव हवय। नैना नाम हवय गा, कोरबा हवय जिला, तेंदुआ गाँव हवय। त संगवारी हो, ये गाना के मुखड़ा ह आप ला कइसन लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहा। अउ अइसने अइसने नवा नवा वीडियो देखे खातिर, नवा नवा गाना के बारे में जानकारी लेहे खातिर मोर वीडियो ला लाइक कर देवा, शेयर कर देवा, चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा। अउ मोर से अगर गाना लिखवाना चाहत हा तो मोर मोबाइल नंबर हे 9179401038। अउ नाम लिखथव मैं ह संजय सांवरिया। मोर से अगर गाना लिखवाना चाहत हा आप मन, त लिखवाए बर ए नंबर म व्हाट्सअप करिहा, त मैं आप मन के लिए गाना लिख के दे दिहूँ।